डीजे मिक्स बाय अजय बाबू लाल चौक उजियारपुर। मरिहला खाके राजनिवास न होत बरदास बा। मरिहला खाके राजनिवास न होत बरदास बा। करिले हम माना मिसला धके ताना न देतु सवास बा। न देतु सवास बा। मरिहला खाके राजनिवास न होत बरदास बा। मर्द रोज देता बारे दर्द दस जिया पर पड़ी कहाँ बता कहाँ डीजे मिक्स बाय अजय बाबू लाल चौक उजियारपुर। नहीं लागे उतरत भर जागे देखे पीरा वो हमके मुआ बता का कहीं सखी हम लगावे उहो दम लगाव तू पियास बा। लगाव तू पियास बा। मरहला खाके राजनिवास न होत बरदास बा। जब मारे लाऊ तो हमर सुख जाता फोटो हमके दिन रात करता तंगरे करे पाई नहीं सोहन देखी देखियो करहन हमर थर थर कापेला अंगरे भरल बाट जोश उड़ा देता होश मने ही से उदास बा। मने ही से उदास बा। मरिहला खाके राजनिवास न होत बरदास बा। भीड़ रहेला हमके कुछो ना बुझेला बारे कर तू देहिया के गतरे सैया अजय बिहारी दुख देता बारे भारी संदेश्वर के बिगड़ल बालतरे लटरे अल्लाह बेहला यो शोक मारत बारे छोक पति पवन पास बा। पवन पास बा। मरिहला खाके राजनिवास न होत बरदास बा। करिले हम माना मिसला धके ताना न देतु सवास बा। न देतु सवास बा। मरिहला खाके राजनिवास न होत बरदास बा।
डीजे मिक्स by अजय बाबू लाल चौक उजियारपुर।